का हाल बा? अभियंत जी से बहुत सुंदर ना ठीक बा। नहीं ठीक है बनी लिखले बने हम लिखले बने कि नइखी लिखले हैं ए बेचैन में रवा काहे बने। बहुत व्यास देखनी हतना लुटेरा व्यास हम ना देखल रहने। लोग से कहत रहे हम छोटका नोट ना ले अच्छा बड़का ले ओकरो सलाम का ओकरो सलाम बा। अब देखी हम कहत नहीं व्यास के आ होई त्रिदंडी स्वामी के चेला गरम हो गइल। उठ जा हरबेंड लगाओ तड़ा कुल के नाम तू कलंक में मिला देल उहे हो जा। व्यास में मजाक होला भैया ब्याज रवा छीलन ठाकुर के जतना रवा बेदीन रवा कहले बनी तू खिसियाई बड़े के ना बड़े भाई के ना बड़े छीलन ठाकुर हाजिर हो बड़ा एकदम गरम रहले है होने हम कोई नहीं है तो बहुत एकदम खिसियाइल बड़े कहत रहे कि बतावा बूढ़ा भैया हमरा के माइक को हमरा के करता रहे बेदीन माइक को हमरा के बतावा इतना बढ़िया हनुमान जी के रोल कइले है आई माइक पर उनकर के करता नहीं बेदीन कहत रहे कि नीचे वाला ऊपर छीला जाता है तो वो हमारा से कहले है कि ब्यास जी नीचे वाला ऊपर ना छीला जाता है पीछे वाला पलानी में छीला जाता है। राम राम जी देखिए काले ऐसा गंदा बात बोले के चाहिए सुमिरन गाउने हम कुछ बोलनी है ना ए ब्यास जी के कहत रहे कि बूढ़ा ब्यास तो शास्त्रीय संगीत गावेले। हां भाई हम तो शास्त्रीय संगीत हमरा आइबे ना करे हम जौन जाने ले तो ना हम गाइले ए कहत रहे जब बूढ़ा ब्यास तो शास्त्रीय संगीत जाने ले हां हमें को सुमिरन गाउने है ब्यासो जी गौले है सुमिरन मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रहे। तो स्टेशनवा में भिख मंगवा कहला दे दादू गो आदत बा लोग अपना आदत से लोग लाचार कहाँ जी सुखदेव महाराज कहाँ जी हिब्रवा जय है बाप रे बाप पुतुल कुंवर गोइले आई करे जन्म हो जा पुतुल कुंवर के हुके गायत्री बाबा गोइले आ तहारा हुके ई जई जय है धन्य है अभी ढेर दिन के मेहमान नहीं खा जा तने रास्ता छोड़ दे सब है 5 किलोमीटर पर घर नहीं जाए। हाँ आज समय कैसन हो गई बा गाना बजाना पहले का रहे आज का हो गई बा ए पर सब तनी विचार करी। पहले गाना बजाना शुद्ध शुद्ध होक है ए घड़ी तो दुगोला के मतलब रहा सब बुझिए गुल बन कि का होता ये महाराज पहले के व्यास लोग एकर नाम हम नारदी पहले के व्यास लोग रामायण गावे चौपाई दोहा सोरठा छंद लोग गावे अब ते घड़ी ऐसन हो गइल बा व्यास लोग के हाल जन तनिका भइल बा सांप छुछुनर के अगर लयदारी नहीं खींचा गाओ अगर प्रसंग में गाइब जा तो पुरनिया चाचा लो हमनी के गाड़ी देला चला हो चला ई माय लावना छावना व्यासे हो गइल बड़े यानी के कुछ आवता अगर लयदारी ना गइब त नौका भाई लो हमनी के गाड़ी देला चला हो चला अभी लगले काथा अभी लगले जानकार बने लगले मुरारी बापू के सार लड़का कहला लड़का ई लइका भाई लो गाड़ी देला परसों दिन हमर प्रोग्राम रहे हाजीपुर एगो रामायण के चौपाई कहनी कि रघुकुल रीति सदा चली आई भले दू गो लइका खड़ा होके गमछी झाड़ के कहतर सा चला हो चला एकरा आगा ही तवा कुछ हो ना आजू हो गइल बगाना बजाना नचनिया नहीं खियावो तब व्यास लोग के कोनो वैल्यू नहीं के पहले का रहे आज का हो गइल बा बूढ़ी में जो नहीं बस गइल और नरदी के समय ना फंस गइल हमनी के रामायण के गौने हार जा हमनी के साटा ना होला जकर्ता महोदय जे जतने लोग दे देला हमनी के लेके हमनी के चल दे ले जा हां माने जौन भी हो तो है 15,000 20,000 25,000 आ है प्रमोद प्रेमिया ढोड़ी में पानी ढार देता आ 5 लाख लेके चल जाता
देखी विचार करी हमनी के रात भर चौपाई का वतन जा दोहा का वतन जा सोरठा का वतन जा निमन मन दो चार को शब्द अगर बाउर कहता नहीं जा तो 10-20 को बढ़िया बात हमनी के कहता नहीं जा। अब विचार करो पहले के गौनई का रहे आज के गौनई का हो गइल बा। अभियंता जी होई सुनो तने गीत रवा गाई इह खाली मेरा जीवन तोरा तार जीवन कोरा हो अच्छा है तार जीवन उसे का लेना देना बा हमने के उसे का लेना देना बा कुछ ना तार जीवन कोरा होखे अच्छा है तार जीवन बोरा होखे तार अच्छा है तार जीवन उसे का हमने के लेना देना बा कुछ ना का है 500 का खुला चाहिए तो हे ने आके ले ली है ने काउंटर पर ली हे ने आई है ना पीछा आई पीछा से काउंटर बा पीछा से है ना हो जा काउंटर खुला बा अरे काउंटर कहे जाते नहीं काउंटर पर जाई रवा रवा कहली सोचे तनी जब मेन मोहटी पे चल जाई ए बबुआ भाव लागो धानी है नचनिया धानी है जौन गुड़ियावा हमर रोल को देले कैसे पियावा डालत रहे हो हां हम निकालत रहने या जगत में केहू नचनिया के वैसे लूरिए नहीं आई कैसे गुड़िया कैसे कैसे तो सौंप हो जाती है केहू आओ लेकिन एकरा फिक्र नहीं है अभियंता जी के दिखावा कैसे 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 हाँ अभियंता जी का लैट्रिन बनावा के बदली 3 गो के चिंता मत करी भगवान वाला का बनौल रहस था के गोल बने का करबो धन के चक्कर में परबर थकबे न करबो हाई रुपया रुको हाथा ना तो हम रुपया कमाए वाला हम जैसे ना देखले रहने हाई रुपया दिनों में रतियों में संजियो का फजीरो हो घटियो पो हाई रुपया अरे दादा का करबो रुपया तना हमरा तो बुझाते नहीं गांव ही में गौनई बाबा के घरे नहीं की जा हां बे जिला में गौनई हो जत तब नहीं खलो जात घरे हाई रुपया कितना रुपया चाहिए दादा बुझाते नहीं खे लोगन से कहत रहे जे हमरा के बड़की नोट चाहिए का है छोटकी ले लेबा त का जिदी नहीं हो जाई तारा अरे कम से कम छोटकियो ली बड़कियो ली बेरा को बेरा मझिलियो ली जौन मझली रास के होखे ए बबुआ इस संत के धरती है बागी बलिया इस संत के धरती है भृगु बाबा के धरती है उतने भर ए भगवान रुपया दिया कि जो रुपया सदुपयोग होखे दुरुपयोग मत होखे जौन घटिया पगोरे नहीं वही घटिया पर हमारा परसों जाएगा हाय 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 भगवान का बनौले रहे तखिया नचनिया बचले रही अरे देखो हमार नचनिया बहुत एक सिलेंडर के ही यात्रा वते ही पर गिरब की अड़िए जाइए न त मरिए जाइए